हाँ, खाणा खाया तन्नै? ना खाया? या कौन सी बात होई, तन्नै काल भी ना खाया, बीमार पड़गी तो? गर्मी पड़ै है इतनी, दाऊ खा लिया कर अपणा आराम तै। या दुनिया की चिंता खत्म हो ली हो तो अपणी लुगाई की भी सुण ले। के कर दिया मन्नै? कर के दिया? इसतै फालतू लेके भाजैगा किसे नै तू। एक तो ना अपणी जुबान नै चपर चपर ना चलाया कर मेरे आगै। जुबान मैं चलाऊं? बढ़िया। क्या कर देगा? हैं? सारी रात टिप जा तेरी फोन ना बात कर देन। आधी बार तू घर तै बाहर रह। कदे मन्नै पूछा, मैं रुक जाऊं? मेरी बात। दुनिया तै रोटी खुआंदा हांडै। तेरा माणस हूँ, आवाज नीची करके बात करया कर। अर तेरा काम के है? रोटी पाथ अर खा, आराम से सो जा। अच्छा, बहुत बढ़िया। मेरा काम यो है, तो अपणा भी गिणा दे। तेरा काम क्या है? हैं? जारी करणा, गैर चालणा, रातों बाहर पड़ा रहणा। तू हो कौन है मेरे गिणाण आली? लुगाई हूँ तेरे, बेरा क्यों? ओ लुगाई है तो मोल ले लिया कितने मैं फिर? हद में रह अपणे। मैं पता नहीं, मैं फोन ना फोड़ दूंगी। ले फोड़ दे, फोड़ के दिखा। तेरा माथा ही फोड़ दूं मैं। बिगड़ जा तू। बिगड़। बणा दूंगा चौधरण अड़ै। आई सै अड़ै। फोन कट गया, मुश्किल तै बिजी हो रही होगी अगली। शालू, के बात होगी? उदास क्यां तै हो रही है? और के करूं जीजी, इस घर में और है के, उदास होणा, रोणा, दुखी होणा, ये तो लिख दिए। आए, किमे बात भी, मेरा तो देवर वो भी चुलबुला सा है, वो तो किसे नै रोणे कोन दे, हंसाए जाए 24 घंटे। किमे घणा ए बांबरा सुभा का है तेरा देवर जीजी। यो तो सही, कति हंसमुख रहवै है। सब नै राजी करण का ठेका जो उठा रहा है वो, उसकै रहंदे कोई छोरी दुखी नहीं होणी चाहिए, सिवाय उसकी लुगाई के। वा चाहे मरो, कटो, कित्ते जाओ, उसतै तो मतलब है कोन्या। बाकी सारी देश दुनिया की छोरी, किसनै खाणा खाया, कुण टेम पे सोई, कुण कित गई, के सब बेरा है उसनै। आज तू किसी बात करण लाग रही है? के बात? तन्नै दाऊ कोनी राखता के? दाऊ? मन्नै तो राखता ए कोन्या वो। उसके खातर मैं तो एक मशीन हूँ जो उसका घर का धंधा फूकूंगी बस। एक नौकरानी तै घणी है ना उसकी जिंदगी, मेरी कोई इज्जत कोन्या जीजी। जीजी, मन्नै कोनी बेरा तू सही कहवै है के गलत, पर मेरा देवर तेरी बड़ाई करे जावै मेरे आगे तो, कदे बुराई कोन करता। बड़ाई तो करेगा ना, परिवार के स्यामी उसनै अच्छा भी तो बणना है। मन्नै बेरा है, बिना गाली बोलता कोन्या मन्नै। सारा दिन उस फोन में लाग्या रहेगा। अर इतनी बार तो मन्नै कुछ छोरियां की आवाज सुण ली, फिर भी मुकर जाए मुंह पे। आई, क्यूकर यकीन करूं, मन्नै तो 2 साल हो गया आई नै, मन्नै तो कदे इसा लाग्या कोनी। ना जीजी, मैं तो मान ना सकती ये चीज। क्यों? जो मन्नै भुगत्या है ना, नरक कर दिया इसनै जिंदा जी। अरे साल भर होया मेरे ब्याह नै, नई बहू के रंग चाह होया करे। किते घुमाणा फिराणा तो दूर की बात, घरां भी मन्नै नू कहा है, अक तेरा काम है सिर्फ घर का काम करणा, ना कि नू पूछणा मैं कित जाऊं, कित आऊं। क्यों जीजी, यो बाहर रंगरली मनाई जावैगा अर मैं घरां धंधा फूकी जाऊंगी। गुलाम हूँ इसकी? नहीं, गुलाम क्यां तै है, इस घर का हिस्सा है, बहू है इस घर की। जै इसी कोई बात है तो मैं बात करके देखूंगी और समझा दूंगी उसनै। माणस गेल बहू होया करे जीजी, एक भी तो इसा जी करै सब किमे छोड़ के चली जाऊं, फिर अपणी माँ का मुंह दिखै है। अरे बाप कोन्या, तड़के लोग उसनै नू कह देंगे कि छोरी में कमी होगी, जब तो घर आके बैठी है या। आई, तू इतनी स्याणी होके बावली बात क्यां खातर करण लाग रही है? तन्नै बेरा है, नू कह्या करै, लुगाई चाहवै नै तो अपणे आदमी नै सुधार सकै है। एक लुगाई उस हद तै ही जा सकै है जिसकी कोई सोच भी कोन सकता। उस हद का तो मन्नै ना बेरा जीजी, पर कोई किसे नै जब सुधार पाया करै, जब अगला सुधरना चाहता हो, अगला ना सुधरना चाहता। ऐसा होया है कि तू सुधारण की कोशिश करेगी और अगला सुधरे ही ना गा। इसतै फालतू के पूछेगी, आज तो थप्पड़ तक मारा मेरै उसनै। कोई बात कोनी, तू रोवै ना। कदे मेरी माँ नै पांच आंगली ना भिड़ाई। मैं तेरे जेठ के आगे जिक्रा करूंगी, जै इसी बात है ना, धमकावांगे, या भी कोई बात होई कि तेरे पांच आंगली लगा दे वो। जरूर धमकाएगा थारा। चल, खड़ी हो ले, नू ना रोया कर। ना, बस गोबर पाथ के आऊंगी मैं। चल, मैं पाथ दूंगी, खड़ी हो। सुणो के। के हो गया? क्यां तै पां पकड़ी आवै है? मेरे पैर में भड़क लाग रही है। क्यां तै? ले दाबूं तुरंत। ना, चौक में बैठे हो, खामखा कोई देख लेगा, नू अच्छा कोन लागे। ओ, देखण नै बता, मैं बिराणी लुगाई के दाबूं, अपणी लुगाई के दाबूं। दाबे तो अपणी लुगाई के है। मेरे थोड़ी सी टेंशन होते हैं ना, कसूते पां भड़कण लाग जा हैं। ये किसने टेंशन दे दी थी? टेंशन और कौन देणी है? शालू बैठी बैठी रोवे थी बड़ाई में। क्यों? क्यों के? न्यू कहवे थी कपिल ने थप्पड़ मारा। थप्पड़ क्यां तै मारा? मन्ने के बेरा क्यां तै मारा, आपस में के बात चाल रही है, बतावे तो न्यूए थी। के कपूर किसे छोरी छारी तै बात करे है, अर वा रोके टोके है, जब उन दोनों की लड़ाई होवे है, अर उसे लड़ाई में जा ठा दियो। या कौन सी बात हुई? गलती भी करे अर फिर मारे भी। तो देख लो तम। अर देख, मन्ने तो कपिल इसा कदे लाग्या कोनी, अर वा तो फिर उसके 24 घंटे धोरे रहवे है, तो उसने तो बेरा है सारी बातां का। तो या तो गलत बात सै। अरे उसने क्या चीज की कमी है? टेम तै ब्याह हो रहा, बता, क्यां तै बात करे छोरियां तै? तो गलत बात तो गलत होवे ही है। बाकी है ना, आप बड्डे हो, मैं तो कह के आई हूँ कि कहूँगी तेरे जेठ ने समझा देगा, तो समझाइयो उसने। अरे जब तू कह के आई है अर तेरी बात के मैं करूंगा, मैं थप्पड़ और धरूंगा। अच्छी बात करे है, बता, घर का टाबर, अरे छोटा है मेरे तै, जब वो गलत चालण लग जा, तड़के नै मन्ने लिकड़न देंगे गाल में? बोलण भी कोनी देवे। नू कहेंगे, तेरा छोटा भाई नू करता हांडे है, अर नू कह्या करे, घर तै ही बात पाछे पूछे है, गाम में पहला ढिंढोरा पीट ले है। ए, मन्ने लगता तो कोनी, यो भी सब मेरे तै सारी बात बता दिया करता है। आपां नै तो के बेरा के कोनी लागता, अगले के ब्याही आ री है, उसने बेरा है उसके भीतर का जिसा सै। नू कहती जीजी कदे राजी कोनी बोले, खाण नै आवे है, तो नू के पार पड़या करे, काल नै अपने घर नै उजाड़ लेगा। उसका कोई टेंशन टूंशन हो रही, कोई काम के सिलसिला में बात करता हो किसे तै, गलतफहमी हो गई हो सालू के। एक दिन हो जा, दो दिन हो जा, वा तो रोज की कहानी बतावे है, कितने दिन हो जा? फिर काम तो तम भी करो हो, मन्ने तो कदे ना सुण्या इसा। अरे मैं करदा ए कोनी, सुणागी कड़े तै। तो कोई ना ले, जैसी ये बात सै तो समझाऊंगा। आण दे बेरा ना कड़े नै जा रहा, गट्टे बढ़ांदा पाऊंगा के। अर नू करियो, मेरी खातर गोली ल्या दियो एक, फिर ताई बाला के जाऊंगी एक बै। ओ, बाला के करण जागी? करण के जाऊंगी, बुलावे थी। क्यां खातर है? मन्ने कोनी बेरा, वो साला पोता भाज्या आया था, बोला तन्ने मेरी दादी बुलावे सै। कित्ते कोनी जाणा, तू एक बार साइड दे, मोटरसाइकिल पे बैठ, तन्ने पहले डॉक्टर के लेके चलूंगा। गोलियां तै आराम होगा के? खड़ी हो ले। चल, तू मुंह ना बनाया कर मेरी सारी बातां पे। अच्छे की कह्या करूं मैं, जो कह्या करूं। अरे, ये खिड़की बंद क्यां तै आज? हैं? ले, आवाज तो सुन ले, कौन सी छोरी है? जरूर जी। ओए, आड़ै आ। हाँ, बोल। इसा रैपटा मारूंगा। क्या जरूर? रैपटा मेरे के मारेगा? तेरा रोज का काम हो रहा था जारी मारण का। बात सुन ले, फालतू मत ना बोले। फालतू मैं बोलूं, मैं रोज देखूं तन्ने, कदे इस पर लटक के छोरियां नै देखेगा, कदे नीचे झांक के देखेगा। मंदा बोले ना, मारूंगा साले के। मन्ने देखे तू शीशे में अपना थोबड़ा देख के, हंसे, इसा लागे ना कुत्ता कंघा ठा के भाज रहा तेरा ससुरा काले मुंह वाला, उल्टे तवे ते भी काला, भूंडी शक्ल का, भाज रहे थे, काला रंग भी भूरा है तेरे ते, मार लग जा रे। मैं तो ठीक सूं, तेरी टाट तो देख, 2 किलोमीटर ते चौंधा मारे है। अर तेरे लक्षण देख, अर ऊपर ते तेरी धोली डाढ़ी हो रही है, अर तू छोरियां नै ताकदा हांडे, शर्म आवे तन्ने किमे? है तो और किसने ताकूंगा? तन्ने ताकूंगा। भूंडी शक्ल के, चला जा ना आड़े तै, पिशाच के से पंजा आले, तेरे नाप का जूता नहीं मिलता आड़े, ऊंट के सा बध गया खामखा, दिमाग नाम की चीज। मन्ने तेरे ते कई बार कह ली, कोई प्रिंसिपल ने बेरा पाट गया ना, तेरा काला मुंह करके गधा पंडा होगा। प्रिंसिपल ने बेरा क्यूकर पटेगा, तू बतावेगा? मेरे के जबान कोनी, बता दूंगा। बता के दिखाइए, दिखे है। इब के तू मन्ने ताकदा दिखाइए। तू चल, लिकड़ जा आड़े तै, जा। इब तो जाऊं, इब के देखूं। हाँ, जा, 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 छो ना ठावे मेरे। ये छोरा तो भाई देख गया, इसने बेरा तो ना पाट गया हकमा। कोई बात ना, पर इसकी केड़ा बड़ा प्रिंसिपल ने कह दूंगा जी, मैं 20 साल तै आड़े काम करन लाग रहा हूँ, आज की शिकायत ना मिली, के मिले, कौन सी बोली रहा है ये आवाज? अब भाई, दुनिया तो लत्ते पाटे पाछे नए लत्ते ले आया, तू नए लत्ते है ना, पाटे पुटे करके ले आया। फैशन चाल रहा है बाबू आजकल का, के आपने भी ना बेरा के। अरे के फैशन होता मेरे यार, क्यों पैसा ना बगाया करो मेरे यार तम। 2000 रुपये पैंट सै। भाई ठीक सै, 2000 रुपया की पैंट, म्हारे तो 2000 रुपया में चार जोड़ी कुर्ते पजामे आ जा मेरे यार। इतना रुपया के पाछे भी तू चार कुर्ते पहरेगा, बढ़िया महंगे महंगे कुर्ते पहरया कर तू, 5-5000 रुपया वाले। ये तू भी देख, ये कद का सै यो? अरे मेरे यो भी मैला है। अरे मेरे लाल, थारी खातर कमाया है मन्ने, तम पहरो तू। आजा, बैठ सेठ, आजा। बैठ जा, मैं तो पहले मन्ने तेरे तै बात करनी सै। तू मरोड़ में क्यूकर बोल लेता हूँ, बैठ के बात कर ले। उसका बढ़िया थप्पड़ क्या तुम्हारे, लो बता पहले तुम्हारे। ना किमे करया होगा, तू किसने सिखा के भेज्या, तू बता दे मन्ने पहले। अरे इसमें सिखाना क्या होता, घर में जब बात होगी तो बोली जाएगी बाबू, बता ना। के बताऊं भाई, बाबू, मन्ने एक बात है तू। अरे रुक जा, मन्ने बोलने दे। अगले ही घरआली है भाई, इनके बीच की सौ बात सै, के बेरा के बात थी, म्हारे आगे पर्सनली बतावेगा के, शर्म कोनी आती तन्ने? किमे कही होगी उसने, टेक दिया होगा। अगली की जुबान कोनी रुकती भाई, चपर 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 बोले जा, सही बात कोनी ढंग के। बीरबानी इतना कड़े बोल्या करे फिर, सही करे बेटा तन्ने। बाबू, मैं न्यू कहूं तू इसने सह ना देवे, तेरी सह में तो बिगड़ रहा है। और जब किमे गलती करी है तो म्हारे आगे बता ना, ठाण की के जरूरत है, घर ना बड़ा। अच्छा, ये मैं अपनी घरवाली की बात इस आगे बताऊंगा बाबू, तो ये क्या बात कर रहे हो? तो ढोंग ना करे, गलती हो ना तो बताया करे, बड्डे बैठे हैं घर ने, सुलझा लेंगे बात ने। बेशर्मी की बात मत करया करे। क्यों बताओगा अपनी बहू के बारे में कोई भी बात? बहन की सौ बात से मेरे, मैं तो कदे ना बूझता। मैं बाबू, मैं न्यू कहूँ मान जा तू, मन्ने बतला लेण दे एक बार, बूझ लेण दे के होया। हाँ भाई। मन्ने किम्मे कोनी करया, तेरे दिमाग में जो फितूर बड़ रहा है ना, उसने काढ ले। भाई, असल में मैं बताऊंगा बेटा, यो सै इसकी लुगाई का बहकाया। हाँ। उसने इसके आगे किम्मे कह दी होगी, दोनों भाइयों के बीच में पाटत के रहता है। अरे भाई, न्यू क्यों ना देखता, तेरा सगा भाई है 6 फुटा। अरे भीड़ पड़ी में यो खड़ा पाओगा तने, यो काम आओगा तेरे। बीरबानी के ऊपर भरोसा नहीं करया करते से, समझ जाइए मेरी बात ने। ना ना बाबू, इसके समझ में कोनी आवे, सारी बात ऊपर तै जा है। और मैं बताऊं तने, लुगाई का भरया हांडे हो। भाई, मैं किसे की शिकायत में कोनी हांडदा, मन्ने खाली बात बता दे के हुई है, ताकि उस चीज का समाधान निकल जाए। हाँ तो बता दूंगा, मैं के डरूं सूं, गलती अगली की सै। न्यू बता बाबू, टाइम तै रोटी कोनी दी, चाय मांगू ना फुल मरोड़, 1 घंटा में चाय बन का है, के बीरबल की खिचड़ी बने भाई सी, हैं? और खुद फोन पे लगी रहे 24 घंटे। अरे बेटा, तेरे ऊपर तो वास्तव में बहुत घणी ज्यादती होण लाग रही सै। अर तू भाई, अरे कम तै कम अपने भाई तै न्यू बूझ जाए बात क्या हुई थी, इसने ही बताया है, तेरा दिल नहीं पसी जा रहा इसकी खातर। हाँ तो मन्ने के बेरा था बाबू, बात बूझू था, वा बात इसने बता दी, इब मेरे समझ में आ गई। ना तो एक पक्ष की बात सुन के कौन सा फैसला ले लूं मैं? फैसला तन्ने ले लिया था भाई, जदे छो में आया था, प्यार तै बात करण आया, आराम तै पूछ सका था ना, के बात हुई, बतांदा 100 बार। तू तो खामखा मारण का चक्कर मारया, मारा के मन्ने? हाँ तो न्यू बिना तू बताओ ही कोनी, छो में आया बिना। भाई डट जाओ बे, क्यों लड़ो सो आपस में? बेटा, तेरा बड्डा भाई सै, तू भी फालतू बोलण लाग रहा था इब। अर देखे दोनों की आपस में थारी बात हो ली, तन्ने बूझी, इसने बता दी, इस बात ना आड़े छोड़ दो, कांटा मार दो। बस ले, सीधी सी बात थी। हाँ, तो आगे तो प्यार तै पूछ लिया कर, न्यू खामखा देखिए बाबू को छो में आया है। अरे चिंता है तो करे सै तेरी, अगर भाई भाई का घर सै, कदे खराब ना हो जा, कोई बात हो जाए, तन्ने बता दी, ये भी बात का जिक्र नहीं होना चाहिए, बता दी। ठीक सै बाबू, कोनी बुरा थोड़ी लागे बाबू, इन्हें समझाया कर, कोई इधर बिठा के ना। राम राम चाची। राम राम यश, आजा। और ठीक ठाक सो? ठीक सूं, तू सुना। जीजी आ रही के? अरे जीजी ने कौन घाले सै, ब्याह थे होए पाछे तो छोरियां ने वो सासरे रखे हैं, कौन पीहर भेज कर राजी सै। अच्छा, छोरा का जन्मदिन था, फिर वो छोरा कह था, पापा बुआ की पूछे एक बार आ रही हो तो। भाई, साल भर तो ब्याह न होया, शुरू शुरू के जो बाणे ठेणे थे, उसमें गैल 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 घाल दिया करते। ईब तो वही बात है। और छोरी के भी सासरा लागे पाछे, पीहर न भूल जा सै। मन्ने तो लागता कोन्या। न्यू छोरा का एज था बुआ में, मखा पूछ लियो एक बार आ रही हो तो चाल पड़े रे। भाई, वही बात सै, चाचा ताऊआं ने कौन मानना सै आजकल, सब अपने अपने में बड़े रहे हैं। और सासरिया काम इसा ए हो, तन्ने भी बेरा सै। चाचे ताऊ वाले भी भाई बरगे हो। ब्याह का बाणा हो जब अलग बात थी, और जन्मदिन तो ये छोटी मोटी चीज हो है, इनने कौन मानना सै, तू बता दे। और बाकी तू इतनी कह है तो भाई मैं फोन करके बूझूंगी। नंबर तो मेरे पे भी है बेबे का, पूछूं मैं? भाई तेरे जी में तू भी बात कर लिए, और तू जिसी बात हो उसी मेरे तै बता दी, फिर मैं बात करके देख लूंगी, बटेऊ तै भी बात कर लूंगी, सुसरे तै भी कर लूंगी, सासू तो सै कोन्या उसके। चलो कोई ना, मैं भी कर लूंगा बात। तू भी कर लिए बेटा। ठीक है, चालूं मैं। चल, खुश रह। सुनोगे? हाँ। के है यो? कौन है या? को दोस्त है या, फिर क्या हो गया तो? कौन सी सी दोस्त है जो इसे मैसेज भेजा करे? म्हारे दोस्त तो कोनी इसे। हाँ, तो लुगाई भी ना भेजण न्यू तो। मैं न्यू कहूं फालतू ना बोल अड़े। के तू? मैं फालतू ना बोल अड़े। मैं न्यू कहूं तू सुधरे कोनी। तो कह दी, पर दोस्त मान क्यों ना रही फिर तू? शर्म कर ले, कर ले शर्म, मत किसी की जिंदगी खराब करे। आंगली ना दिखा मेरे कानी, धर दूंगा खेंच के बढ़िया आड़ा। नरी पिटण की है तू। तू भी नरा गैर चालण का है, अय्याशी करण का है नरा। मैं न्यू कहूं मान जा, ना कि मैं ले लेगी। ना मैं मानूं, गलत तू चाल, गलत काम तू करे, रोज नई छोरी, रोज नई छोरी के पकड़ा जा है, और कितना। मैं तेरे तै कै बार समझा रखी है, कै बार समझा रखी है, मेरे मामले में ना बोल्या कर, ना बोल्या कर, ठीक है? मेरे मारे सुधरा कोना तू, साफ कोना होंदा मेरे मारे। इब तू बताओगी मन्ने, मैं किसा हूँ? मन्ने कोनी जरूरत है करेक्टर सर्टिफिकेट की, और तेरा कोई हक कोनी, लिमिट में रह। मैं बतेरे दिन रह लिमिट में, इब लिमिट में रखूंगी, बहुत होगी है। मेरे गेल रहना तो सुधरना पड़ेगा। तू बताओगी, हैं? तू चलाओगी कि अपन मेरी हाँ, चलाऊंगी। तू, मैं थप्पड़ मारूंगा खेंच के, मुंह चिल्ला के ना बोल, का नाम ना लिकड़े। तू गलती भी कर, मैं चिल्लाऊं भी ना। ये समझ कोनी आ रही कि मैं पागल हूँ के? अरे नट। कपिल, के करण लाग रहा है यो? भाभी, तू म्हारे बीच में ना पड़े। इसका फोन देख। इब छोरी के मैसेज थे, और जब टोक्या तो मैं थप्पड़ मारे इसने। किससे छोरी, कौन थे दोस्त के थे बस मेरे। मैं क्यों दिखाऊं, मैं क्यों सफाई दूं, बता। तेरी दोस्त क्या खातर तेरी जिंदगी खराब करने पे तुल रही है? तेरा ब्याह होया है, तन्ने दिखता कोनी के? मेरे बीच में ना बोलो आप, ठीक सै? आपका कोई हक कोनी है। रोज नहीं। क्या खातर ना बोलूं? या किसी की बेटी कोना, के इसकी जिंदगी कोना? मन्ने थारे कोई जरूरत कोनी ज्ञान की, ठीक है? अपना ज्ञान अपना धोरै रखो। इसने क्या की जरूरत कोना, ना घर परिवार की, ना लुगाई की, ना भाभी की, ना भाई की, क्या की जरूरत कोनी इसने? कपिल, सच में बहुत सूधा समझा करती। इसने मेरा आगे जिक्रा करा ना, तो मैंने विश्वास भी ना करा था। सूधा तो सूं, मेरे कैरेक्टर पे एक भी दाग कोनी। और कोन्या, अपना आपा में कोन्या। तम चाहे दुनिया भर के दाग मेरे ऊपर ला दे, ठीक है, मन्ने कोई मतलब कोनी। बेशर्माई देख इस आदमी का, जरा सी भी फेस पै हो। मैं इनको समझ ना आती किधर। अरे होने से। लिकड़ जा तो दोनों, भाभी तू भी लिकड़ जा, मैं तेरी शर्म करां, तेरे धर दूंगा खेंच के, बता दी मैंने पहले। दिमाग ना पाड़ो मेरा। इतना भी बेशरम हो जाऊंगा। मैं जिसा हूं ना, उसा ही रहूंगा। जिन्ने ठीक लागूंगा, वो रह लेगा मेरे गैला, ना मन्ने कोई जरूरत कोनी जी। शर्म कर ले किमे, तेरे तै बड्डी हूँ। तेरे भाई की हिम्मत ना हुई आज तक मेरे सामने न्यू बोलण की, अर तू क्यूकर बोलण लाग रहा है? अबे, ये खिड़की बंद क्यां थी आज? हैं? सुणै के? ले, अंगूर धो ल्या, खाई नै छाड़ दे। मन्ने कोनी खाणा किमे। क्यां तै? क्यां तै क्यों हुआ था? किमे बात भी हुई होगी तो, क्यां तै कोनी खाणे यार, खाण पीण पे क्या गुस्सा? एक दिन पहले भी जिक्रा करा था ना कि कपिल के करण लाग रहा है। फिर इब के कर दिया उसने? आज उसने मेरे ऊपर हाथ ठाण की बात कह दी। उन दोनों धणी बीरां की लड़ाई हो रही थी और मैं बीच में नू गई थी कि ले बड्डी है, किमे थोड़ी घणी तो शर्म करेगा, पर मन्ने नू कोनी बेरा था, वो मेरी इज्जत तार के धर देगा। इस छोरे नै तो जुल्म कर दिए जमा, हाथां तै लिकड़न लाग रहा है जमा यो तो। मन्ने कोनी बेरा कौन के करेगा अर के ना, पर इब मन्ने इस घर में कोनी रहणा। अरे मैंने उस दिन समझाया था, लेकिन बाबू भी नै मेर ले लेके नै, ले लेके नै सर पर बिठा लिया। ये वो सर नै फोड़ेगा और के करेगा? वो तो सीधा बोले है, मैं जिसा हूँ उसा ही रहूंगा, और ना मैं लुगाइयां की सुण्या करूँ और ना मेरे स्यामी बोलण की जरूरत है। हम्बे, उसे की चालैगी इस घर में, और के कोई सै इसमें? मैं बताऊंगा, जिसा सूं उसा रहूंगा। पंजे नहीं काट दूं ना, मेरा नाम भी बदल दिए देख। जे उस दिन बता दो ना, तो आज मन्ने इतनी ना सुणनी पड़े, और ना वा बेचारी पिटे। अरे मैंने तो करी थी बात, दाऊं बूझूं था, जब तो बोल्या सालू नू, फलाणी नू, वा बात करे ना, टेम पर टूक देवै, अर बाबू भी हाँ के हाँ भरी गया उसकी गेली। उसमें एक भी कमी कोना। एक बात बताओ, आप गैर राह चाल रहे हो तो मैं आपके साथ क्या करूंगी? के मैं बोलण ते भी गई फिर? घणा गलत करण लग रहा है, वाकई में छोरा घणा गलत करा है ये तो। हाथां जा लिया, आण जाण दे आज उसने। आज तो कै तो वो है अर कै मैं है इस घर में। एक छोटी सी बात सोच कर देखो, काल नै उसने अपने घर नै बता दी तो क्यां में बड़ोगे? यो घर बसा रह जाएगा के न्यू का न्यू? ना ना, तू उसने समझाइए, घर नै नहीं बताओ। देख, खामखा बेइज्जती अपणी है इसमें। मैं तो भतेरी समझा दूं, पर कोई न्यू मार खा के कितने एक दिन रहेगा? जब मन्ने उसके मुंह ते ये बोल सुणे हैं ना, तो इसा जी करे है कि मैं खा पी के मर जाऊं। पागल हो रही है के तू? क्यों तू उसके बातां में इतनी ले रही है? ठीक सै, बालक सै, और बाकी मैं समझा दूंगा उसने। आज ती पहला है ना, बालक ही समझा करती, नू सोचा करती, कपिल बरगा तो छोरा ही कोन पावै किते, और मेरे आगे तो कति बालक सा बना रहा करता, कति मासूम सा। आज देख्या उसका असली रंग के है वो। अरे मन्ने भी खुद विश्वास कोनी हो रहा, नू बोल जाएगा। अरे मैं आज ती तेरे ती मैं खुद कोनी बोल्या। हाँ, घर नै रह के एक दिन उनकी लड़ाई के बीच में तम बोल के देख लो, तमने भी बेरा पाट जाओगा थारा भाई किसा है। चिंता ना। छोरियां की चैट फोन में ले रहा था और फिर अगले दिन नू कहवै तू किमे बोले भी मत। तो चिंता ना करे तू, इब घणी हाइपर ना होवे, मैं समझाऊंगा उसने, ना समझेगा ना तो मारूंगा, कूटूंगा, जितने मेरे धोरै दाव पेच हैं वो सारे करूंगा। ठीक सै, उसने समझा दो ना, जब आण के बात कर लियो मेरे ते। तो या कौन सी नाराजगी हुई उसकी बात पर तू मेरे ते रूसण लाग रही है, कहण तो लाग रहा है। तो और किस ते रूसूं? भाई तो थारा है, आज ताईं तम भी ना बोले नू मेरे ते ज्यूकर वो बोल्या है। कोई बात कोनी, मैं कह दूंगा, ये खा तू अंगूर, आ जाण दे उसने। असल में तो फोन नै मिला ले उधर, कड़े कूखा है। मिला लो, ठा लेगा थारा फोन। छोरियां ती बात करने की फुर्सत होगी जब फोन ठाओगा ना वो किसे का। अरे मेरे सरवण, रोटी खा ली के तने? क्यां की रोटी बाबू? चैन तो एक में रहण दे घर में, तो देख रोटी खाई जाएंगी, जदे भाऊंगी रोटी। भाई। शांति रहो घर में तो तने। बेटा, तेरे तो पाछे लाग रहे सैं ये सारे, बेरा ना तू आच्छा क्यों ना लाग रहा? देख, के बात करण, देखिए बाबू, लत्ते नै पाड़ेगा। भाई। लत्ते नै कोनी पाड़ता। बाबू, तू चुप रह जाइए, आज बोलना चाहिए बीच में, पहली बता दी है। अरे तो होया भी होगा के, मैं के बात होगी? मैं नू कोई ना, कै तो यो है घर में रहेगा और कै मैं रहूंगा। लुगाई का ब्रह्मांड है। मैं तेरा धोल मारूंगा, लुगाई का ब्रह्मांड है, फलाने करा है। तू एक बात बता मन्ने, मेरी बात सुनो, अपनी लुगाई का मार शोभ है, लेकिन मेरी लुगाई कानी आवाज ऊंची करके भी नहीं बोल जाएगा। तो बीच में आओगी तो मैं के करूं? मारे कौन थे? कही थी। अच्छा, कह दी तो कसर भी के छोड़ दी रे? तेरे तै बड्डी है, भाभी है, माँ समान है वा। अरे तो उसने कह दी, तन्ने मान ली? भाई उस दिन वाली बात होगी ना, आज फिर तू उसकी बकाइया मां। अरे भाई, दोनों भाइयां ने कोना देखा चाहती मन्ने वाला आगे कट्ठे। मैं बकाइया में कोनी बाबू, बकाइया में तो तू आ रहा है, इसकी हम आ रहा है। मैं क्यों आ रहा हूँ भाई? तन्ने अपने भाई के ऊपर भरोसा कोन्या, वो बिरानी जाई दूसरे खानदान की, उसके ऊपर तन्ने भरोसा सै। तू तो भाई एक दिन मेरे ऊपर भी के बेरा के शक करके बैठ जाएगा। भरोसा क्यों ना करूं? अरे मेरा भरोसा पे ल्या रहा हूँ उसने, सारा घर बार छोड़ के मेरे गैल आ रही है वा। तो फिर हम तेरी गेला कोन्या के? तो तेरे गैल सो तो मेरी बात तो मान लो कभी। ये बात माना, तेरी सारी झूठी बात सामने बेरा, तू भरमा रखा है। अच्छा। धोखे में रख रखा है। मेरी झूठी बात दिखण लागी, अरे यो करण लाग रहा। न्यू बता बाबू। भाई, एक बात सुन ले बाबू, न्यू बता, म्हारा धणी बीर का आपस का मैटर, इसकी लुगाई बोल रहा है क्यों बीच में? अरे तम इसा मैटर करो क्यों, जब हमने बीच में आना पड़ा है? भाई, इसने कुछ गलत ना कही, जै इसी बात है तो कोई सबूत हो, कोई गवाह हो, कोई तीसरा माणस हो, हाँ। बता लिया किसने? अच्छा, घर की बात तो मैं सबूत और गवाह बाहरले पकड़ के लाऊं मैं। भाई, थारी घुल रही है मैं बड़ के, और आपस में तम के बात करो सो, बात ने के सिखाओ सै? भाई, इस बात ने कती छोड़ दे, अपने माणसां ने, अपने घर के आदमी ने, अपने बाप पर, अपने भाई पर भरोसा करया करे। मन्ने सारा भरोसा है, लेकिन ये उठण लाग रहा है, यो जिसे लक्षण करे है ना, पिटा गयो, इसके छोरी आगे फोन मिला मिला। अरे, के छोरी आगे फोन? बात बात पे मारने की बात। बेटा, रुक जा, अरे, तेरा लक्ष्मण कैसा भाई सै, तू भाई इसकी खातर राम कैसा सै? लक्ष्मण कोनी, यो विभीषण है, यो मेरे घर ना पाड़ेगा, बता दी मन्ने। मैं तेरे तै आज तै उल्टा बोल्या हूँ के? तन्ने उसकी लुगाई का भरमा हांडै है और किमे बात कोनी। बात उल्टा बोलण की ना है, बात उल्टा बोलण की ना है, बात घर बसाण की है। जब तू न्यू बता। तो मैं तो टेम तक लाग रहा अपना घर, तू अपना बसा ले, मैं अपना बसा लूं। अरे टेम ते तेरा ब्याह कर दिया, दूसरी छोरी आगे क्यों गू खा है? अरे तन्ने के बेरा? तन्ने तो बस सुनी सुनाई बात के ऊपर आकर तेरे भाई के सर के ऊपर ले सबूत, फोन दे रे तेरा कड़ै। हाँ। मेरे पे कड़ै फोन सै। कड़ै लको रखा, फोन दे सट दे ही। अरे क्यों ले वो फोन तू इसका? सबूत दिखाऊंगा, मान। अरे फोन है, बटुआ, सारी पर्सनल चीज हो, अगर कोई तू दिखाओगा अपनी निजी चीजां ने, तू दिखा देगा। मैं मारूं मुझे। बाबू, मान जा, तू मान ले, यो है ना एक दिन सर फुड़वाओगा अपने बाली, बता दी है। भाई, मन्ने बेरा है, मेरे छोरे का कोई कसूर ना पावे। अरे ऊपर तो भगवान भी उतर के आ जाएगा, मैं जब भी मेरे श्रवण की गलती ना मानूं। और तू भाई ना गलत बात, ये तेरे ऊपर शोभा नहीं देती ये बात। ठीक सै बाबू, हाँ। आज फैसला हो गया तो या बात भी होगी। हाँ। जब तन्ने यो ये मान्या है ना ऊपर, तो इससे ना राख। लेकिन एक बात सुन लिए भाई, जब मेरी बहू तै किमे भी कह दी है ना, आगे तो मैं जिंदा नहीं छोड़ूंगा, तन्ने पहले बता दी। मेरा मैटर बीच में नहीं। बोले ना, चुप हो जा। हाँ, ठीक सै, कह दूंगा उसने, ना पड़ेगी। लेकिन एक बात और सुन ले मेरी, मैं तो कह दूंगा मेरी ने, कोनी बोलेगी बीच में, लेकिन मन्ने इस घर में कलह पागी ना, तो विनाश हो जाएगा, बता दी है। के नाश करेगा? मैं न्यू कहूँ चुप हो जा, फालतू ना बोल। अरे बाबू, तू भी सुन ले, जै इसकी आगे तै मेर लेंदा पा गया मन्ने इसी बातां में, अरे असल में तो तू मेर लेण जोगा छोड़ू ए कोनी, सबूत ले आऊंगा अगली बार तो पहली। हाँ, ठीक सै तो जा। पानी पी ले, पीला हो जा। अरे रहण दे ले तू। हाँ, समझ गया भाई। बाबू, शकल से काला कोनी, भीतर तै भी काला है यो। अरे वो कोनी यो। मन्ने कोई ना कोई एक्शन लेना पड़ेगा भाई। इसका काम में धंधे में कति ध्यान नहीं रहने देगी। इसने नुआ भगा भगा कर तुम दोनों भाई माथे करा देगी लाल। अपने आप अपने घर जा बैठेगी। मन्ने कोई एक्शन लेना पड़ेगा। और मैं देखता हूँ कहानी। कोई सी लुगाई घर में डोली खिंचवा दिया करे, भाई भाई ने पड़वा देगी लाल। बैठ जा आराम तै, मैं देख लूंगा। ए बहू। हाँ बाबू। बैठ, बैठ, बैठ। बतेरी इज्जत दे है तू, जाणू हूँ मैं। के हिसाब लावे इस फोन में? कितने पैसे बांटा होंगे इन दोनों भाइयां लड़वा के? कितनी जायदाद बांटा होगी? क्या तै? क्यों इस घर का सत्यानाश करने पर लाग रही है तू? क्यों सिखावण लाग रही है मेरे छोरे ने? बाबू, मैं के गलत सिखावण लाग रही हूँ? तन्ने आच्छी ढाल बेरा है, तेरा बेटा जिसा है। मन्ने तो सारी बातां का बेरा है, दाऊं अच्छी ढाला बेरा है। इब तू भी इस बात ने सुन ले, बेरा पाड़ दे। फालतू बोलने की कति जरूरत नहीं है। यो घर जो कर चाल रहा ना, न्यू चालण दे। मैं चला रहा था, इतने मेरे हिसाब से चला। ये मेरा छोरा चलाओगा, उसके हिसाब से चलेगा। मेरे और मेरे छोरे के मामला तै दूर रहिए। तू भी समझ जाइए इस बात ने। अरे अपने धणी रितेश ने भी समझा दिया, दाऊं अच्छी तरिया, समझ गई? नहीं तो लुगाई काबू करनी मन्ने दाऊं अच्छी तरिया आवे है। के कहण लाग रहा है बाबू? ये जो आकड़ के बात करे है ना, सारी समझण लाग रही हूँ मैं, पागल ना हूँ। पागल ना है ना, तो पागल बना दूंगा मैं। मेरे कहने देख देख के आंख्यां में आग घाल के मेरी गेल्या बदजबानी करने लाग रही है ना, तो तेरा वो असर कर दूंगा, अपने आप ते भी आंख नहीं मिला पाओगी। और के उसने बताओगी तू, या दुनिया थूकेगी तेरे ऊपर। समझ गई है ना मैं के चीज सूं? तू मेरा इतिहास कोना जानती है। माणस ने दारू में घोल के पी जाया करूं मैं, वो आदमी हूँ, कसाई आदमी सूं मैं। तो बाबू, तम बाबू बेटा सही करण लाग रहे हो के? सही करण लाग रहे सां हम। तम इतने बड़े हो रहे, तमने समझाना चाहिए। हाँ, तो समझावण लाग रहे यार तने, समझ जाइए। इतनी ये बात का तने बेरा है ना, समझाना चाहिए। तो बता दी है, कोई भी बात तेरे मुंह तै लिकड़ गई है ना म्हारे खिलाफ, और जब फाल पाड़ दी है, और तब मन्ने दोबारा तो राक्षस बनने पर मजबूर मत करिए। बहुत मुश्किल तै सुधारा है मैंने अपने आप को, और मैं नहीं चाहता दोबारा तो उससे गर्त में चला जा मैं। इन्हें छोड़ दे। अरे मन्ने तो कै बार समझाई, तू डट जा, डट जा। तेरे पर क्या कौन ना के? हैं? कर दिया मैंने? मन्ने तो कही थी ना, इस घर में रहना है ना, तो मेरे असूलां के साथ रहना पड़ेगा। पर तेरे समझ में ना आ रही। अरे मेरी बात सुन ले, या तो तू मेरे अकॉर्डिंग चाल ले, ना कल तलाक के कागज लाऊंगा, उन पर साइन कर दिए और लिकड़ जिए तै। मेरा शर्मा। तू के, कद शर्मावैगा तू, कद घर बसाणा सीखैगा? मेरे मां तेरा घर ना बसै, मैं चली जाऊंगी, कोई और ल्यावैगा, उसनै भी न्यू छोड़ैगा। मैं है ना, चाहे किम्मे करूं, तन्नै उसतै मतलब नहीं होणा चाहिए। तन्नै इतनी परेशानी है ना, तो कल तलाक के कागज पर साइन कर दिए और लिकड़ जाइए घर तै। अपणे घरां फोन ही। हाँ। बतेरी हो ली। तो के कर लेंगे तेरे घर के? इज्जत बेइज्जती बतेरी, देख। के कर लेंगे घर के तेरे? उन पाड़ेंगे बेरा। जा, कर दे फोन। डरूं हूं तै मैं? कोनी डरता नै? कोनी डरता। किसे तै कोनी डरता तू? किसे तै कोनी डरता। ठीक है, फोन ना होगा, इब तो करां। अरे फोन सुन ले, फोन तो होणा है, फोन तू कर तू, मन्नै कोई दिक्कत कोनी। इस घर में रखूं मैं भी कोनी तन्नै, या देख ली पक्की है। देखांगे इस घर में कुण रहवै, कुण ना रहवै। इसा आदमी मन्नै भी ना चाहिए। तन्नै के चाहिए है फिर? तेरे सारी चीज तन्नै टाइम पे मिलण लाग रही है। आज तू बैठण लाग रही, वे, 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 वे चीज कोई मायने ना रखा करे, ठीक सै, जब आदमी पैरां पे ना हो। तू मन्नै, तेरे गेल माथा मारना है, दीवार में सिर मारना है, तेरे गेल माथा मारूं कोनी मैं। बहुत बर्दाश्त कर लिया। न्यू ही तलाक देणा है ना, तो बेइज्जती तो मेरे बाबू की न्यू भी होणी है। कम तै कम इनकी करतूत तो बताऊं उननै कि कर के रहे मेरे गेल। देख, छानी खाण के टाइम पे गावड़ी बेरा ना कड़ै चाली जागी अर फेर सारी रात डाय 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 राखेगी। चौधरण, तन्नै मेरे ऊपर हाथ ठाया? हाँ, तेरे ऊपर हाथ ठाया। अर यो हाथ तो मन्नै बहुत पहलां ठा देणा चाहिए था, पर वो मेरी फूटी किस्मत, मेरी छोरी नै मेरे आगे रत्ती भर भी कुछ भी ना बताया। के बताया, के ना बताया? अरे थारे सारे काले चिट्ठे मेरी छोरी नै खोल दिए। मैं न्यू सोचूं थी, अरे मेरी छोरी किमे ना बताती, बहुत सुखी सै, बहुत खुश सै सासरे में, पर मन्नै नहीं बेरा था, मेरी छोरी घुट घुट कर ना सासरे में मरण लाग रही है। करया भी होगा हमने। मरण भी लाग रही। तेरे काले चिट्ठे भी मेरे स्यामी आ रहे हैं। अरे किस मुंह तै तन्नै जमाई कहूं मैं, किस मुंह तै अपणा बटेऊ मानूं तन्नै मैं? के बात हो रही मौसी, इस तरह क्यों भड़क रही है? अरे तू तो बड्डा है इस घर में, हैं? अरे अपणे भाई पर तन्नै ध्यान देणा चाहिए, ठीक है? क्या कर दिया? ढोल डका है तो क्यों ध्यान देवेगा? एक एक चीज बताई हमने इस ताईं, फिर भी बालक है इनका यो। ए भाई, ठीक सब बता दी थी मेरे ती, मैंने सुन ली थी ना, समझाया भी था यो, मैं घर ते ही बताने की जरूरत थी। तन्ने समझाया? अरे के समझाया? बड्डा होके समझाओ ना, इसका दो रैपटे मारे, ये गलत कारनामे ना खिंडाता हांडै है यो। तो मौसी, वो डोड बड़का बा ठाया जाया करे के, बातां तै समझाया जाया। हाथ मन्ने ठा दिया। अरे बड्डा भाई तै न्यू कहा करे, बाप समान होया करे, पर तन्ने कहा तेरा बाप गंदा आदमी, नीच आदमी यो। मौसी, इब घणी उल्टी बोल रहा, अपनी जबान ने संभाल ले। इसका बाप इसकी बहू पर निगाह रखे, जब ना बोलता है। बता रे, चुप हो जाए। ए! तू चुप है। नहीं, के सबूत सै इसा? के धंधा खोल रखे सबूत? हाँ। छोरी ने बताया। तो छोरी ने के बताया है? सारी रिकॉर्डिंग, सारी वीडियो बनाई होड़ी मेरे फोन में सै, और वो थाने में फूंक आ रही हूँ सबके मैं। अरे कारनामे, और थमने है ना जेल की चक्की पीसोगे ना, अरे छठी का यो दूध याद आओगा। आज की कभी बड़ा कोई सबूत हो है के? आज तुम इतनी मेर में टूटण लाग रहे, उस दिन को बोले जिस दिन सारा राज खोले थे मन तरह के। अरे क्यों खोलेंगे? रांडिये हैं ये, क्यों खोलेंगे? तीनों बापू बेटा है। अरे रांड कोना थारे, हैं? इब तू करे बकवाद बात मौसी, अपनी छोरी का घर उजाड़ा, सुख शांति से रहण लाग रही क्या? छोरी का घर तो आज तो पहला उजाड़ दियो ना, तो ठीक करूँ, अपनी ना घरां बैठा कवा ल्यूँ है। पर नहीं, मैं सोचा चल कोई बात ना रे, कोई बात ना रे, पर मेरी छोरी आज रोई ना, मेरी आत्मा रोई है, मेरी आत्मा। जै नुए उजाड़ना था ना, घर ना बिठानी थी, तो ब्याह है ना रे। कोई माँ अपनी बेटी के घर ने बिठा के राजी कोना, अपने भाई के बाप के लक्षण सुधार ए बेटी। अरे थारे छोरी कोना, जब तुमने छोरी की वैल्यू कोना बेरा लाग रही, ठीक है, थारे छोरी हो ना, तो अपने ये गंदे कारनामे अपनी छोरी के भी करे के तू? रुक जा बे। क्या तू रुक जाऊं? मेरी छोरी भुगत रही है। ऐसे डट जा भाई, या जो कुछ कह रही है समझण ठीक कह रही है, लेकिन मैं हाथ जोड़ू सूं, या गलती होगी म्हारे पे। तेरे हाथ जोड़े मेरी जूती। आदमी के मैं ना रहूं। बेटी फिर मैं आज काल की गारंटी मैं लूं भाई। क्या की गारंटी? अरे गारंटी तो कोई होती है कोन्या। तो थाने तहसील लग गया, थाने तहसील में हो जाएगी। ये लेकर जाएंगे नहीं ना, ती आड़े पे। अरे सब के मैं स्यामी आ जाएगा। मैं जोड़न लग रहा, मैं तो ठीक सूं, मेरी तो मैं कौन आती जोड़ लूंगी, ठीक? पर इन आड़े छोड़ूं कोना, जेल की चक्की नहीं पिसवाई ना तो मेरा नाम भी पुष्पा नहीं। और फिर म्हारी गेला थारी इज्जत बदनाम कोना होगी के चौधरी? अरे इसी इज्जत पकड़ू। अरे इसी इज्जत मत तू। देख। समझ में आई? मैं आज के पाछे कोना करूँ कोई ऐसी हरकत। आज के पाछे तो इस लायक मैं छोड़ूंगा कोना। लेकर चल। कोई बात ना। चल। के कोई बात ना? गंदे आदमी, नीच आदमी तू। अरे चुप रह जाइए, ना तो वो हाल करूंगी, तेरी सात पुश्तें याद रखेंगी। चुप क्यों ना रह जाओ? क्यों अपनी इज्जत तरवाण लाग रहे हो? उन दोनों ने तो तार के धर राखी है। तेरा दिमाग ठीक सै? अरे भाई सै वो मेरा, अरे जेल में गिराण लाग रही है छोटी बात खातर। थारा तो वो भाई सै और बाप सै, उनके चक्कर में अपना ढूंढ के उजाड़न लाग रहे हो। अरे के उजाड़ दिया घर के मेरे लिए? ढाल बेरा है, वे जिसे हैं। किसे हैं? गलती हो भी जाया करे, नू थोड़ी सजा दिया करे फिर। ये तो इतनी गलती हो जाया करे, उनकी फोटो, वीडियो सब किमे वायरल हो जावेगा कोई दिन में, जब बेरा पाट लाग जाएगा। तू एक तो मुंह संभाल ले, नहीं तेरे दो लाग जाएंगे, तू भी तेरी माँ ने बुला के ले आओगी फिर। मेरा तो मारा देवेगा, उन पे तो हाथ उठ्या कोन तेरा, वे तो समझाए ना गए तेरे पे। तू इतनी क्यों सड़ा है? तेरे खातर तो मैं ठीक सूं ना, मैं तो कोई ते जांदा कोनी। फिर तू तो ठीक सै, तेरा बाप भी गलत होया था, उस दिन तेरे मुंह की जबान कड़ै जा रही थी। अरे फिर क्या हो गया? तो देख, समझा देंगे। बहुत हो लिया है, चुप रह जा, कोई किमे करेगा ना, वो कर लेगा, आराम से अपना घर बसा ले। ठीक सै, ये लुगाई ना न्यूए होया करे, बिना माथा की, बिना सर की, अर इन्ने कदे सुणनी ए नी। हाँ, म्हारा तो किम्मे कोनी, आ जा इब।